ए ह बसंत कस दिखत हे, शादी कर लेस का रे? हाँ, लगत हे दीदी। हाँ। मेरा फोटो क्यों अच्छा नहीं आ रहा? मम्मी। ओहो। कांटा हरे छोटे कन। अरे नवा नवा गांव के बहुरिया हस वो, थोकन मुड़ कान ला ढांक के चल, घर में जाके वीडियो रील बनात रहिबे अपन। मैं अपना चेहरा नहीं दिखाऊंगी तो मेरे फॉलोअर्स कैसे बढ़ेंगे? भारी अतलंग डौकी हस वो। लाइट दे ना बे साले, मर तो जाऊं बे। अरे रुक ना। अरे, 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 अरे। रुक जा अभी, देख, खर जुगाड़ मैं बनात हूँ। अरे कैसे बसंत बाबू, नवा नवा शादी बिहाव कर डारे, पार्टी वार्टी कब देबे? अबे मोला बोल देते, मैं छोड़ देतेंव भौजी ला। अबे तोला इतना कन सामान नहीं दिखत हे, तोला भौजीच भर दिखत हे। चल वो। अबे हमर नजर सिर्फ खूबसूरत चीज में जाथे, कैसे रे? अरे वो घर आ गे हन, दादी कुछ बोलही, मुंह ला ढाक ले, पूरा ढाक ले। हाँ। हाँ। चल। अब कुछ दादी बोलही तो चुप रहिबे ना। हाँ। हाँ। दादी, ए दादी, दादी, ए दादी, दादी, ए दादी। कोन चिल्लात हे? ए दादी। हाँ रे, आवत हों। अतका कन सामान ला कहाँ से चुरा के लेके आएस रे? वाह दादी, तोला अतका कन सामान दिखत हे? तोर बर नवा बहुरिया लाए हंव, तेन नहीं दिखत हे? नवा बहुरिया? त मुंह दिखाए बर बोल ना रे। मुंह ले दिखा जी। पूरा बौरी हस तैं। ऐसे खोल के दिखा। ये कैसे लगिस दादी? ए, नवा बहुरिया बोलथस? ये तो पूरा जुन्ना दिखत हे रे। तोर बर तो सब जुन्ना दिखही। ये पसीना में एखर मेकअप उतर गे तेखर बर ए, नहीं तो एकदम जुग-जुग ले दिखथे। हाँ, अई मेर रुका, मैं तुम्हर बर लेके आवत हूँ, ठीक है? हाँ। अई मेर रुका। ले बेटी, ये रस्म ला पूरा कर दे। हमर एती अइसने रस्म चलथे। तोर जउनी गोड़ ला दिखा। जउनी गोड़। नवा नवा दादी, एला कुछ नहीं आय। एकर नास होतिस रोगही के। दादी। हाँ बेटी। ले ना मोर एक ठन रील्स बना दे। हाँ, हाँ। ले। चालू कर दे, गाना लगा दे। चालू कर ले ना वहीं से। हाँ, ले। हाँ। हो गे, हो गे। बन गे का? हाँ। रील्स मस्त बनिस। बेटी, हाँ दादी। तुमन ला रील बनाए म का मिलथे? हमर रील बनाथन तोला जलन कुटाई होथे का रे? कैसे बेटी? हाँ। हो गे, बन गे रील। हाँ, मुँह जा। हाँ। इन मन ला कैसे समझावा? निशु, गुस्सा गे का वो? गुस्सा गे का निशु? अरे यार, मैं थक मांद के आए रहिथों, बड़ा कन भूख लगे हे। कुछ बना दे रहते तो का हो जातिस? खा ले, चुरवा के राख ला। थोड़कन मोर बर ही बना दे रहते तो का हो जातिस? मोर माथा पिरात हे। वाह, अभी ते दादी संग रील बनात हस तो तोर माथा नहीं पिरात रहिस? अब भी पिरात हे। तब मोला भूख लगे त मैं कैसे करंव? जा पानी लान, बर्तन धो अउ खाना बना के खा। मैं करों सब ला? हाँ। चल ठीक है भाई, मैं ही कर लेत हूँ। सारे हरामखोर मन मत देखते, सारे मन मोला देख के ना बड़ मजा उड़ाथे। इन हरामखोर फिरंता मन मत देखते, मोर साले मन ना मजा उड़ाथे। शादी हुई ना, इनहू थोड़ा मजा उड़ाथे। अभी मत देखते भगवान। अबे, तैं ज्यादा जानत हस, मालूम। अबे, ये तो बसंत हे बे। हाँ बे, तो बसंत हे बे। कैसे सुआरी? अबे, भौजी तो एक एक नंबर रील बनाथे बे, देखे हस तैं? अरे, झम रील बनाथे। बेनी मा गाँथ ले तोर मया ला, अरझे रहिहौं। अरे सुआरी, एक सेल्फी लेना है भौजी संग। तुम ना बेटा, तुम्हार शादी हो जाही ना, तो तुहरो मैं मजा लहूं, समझे? अरे सुआरी, बेनी मा गाँथ ले तोर मया ला, अरझे रहिबे वो, अरझे रहिबे वो। हरामखोर के ना मजा ला बताहूं, एक बार बस भगवान ही करो शादी करवा दे। अब ये मैडम देख, दिन भर मेकअप, दिन भर मेकअप। राम राम भौजी। रील बनाथंव भौजी। साले तुमन फेर आ गे बे। सारे हो, तुम्हार ऐसी की तैसी। इकर मारे परेशान हो गेंव जी। अउ ये एकर रील ला देख देख के सब पूरा गांव वाले आके ला देखथे। सारे हो, तुम्हार ऐसी की तैसी। तुम्हार ऐसी की तैसी। अउ आज के बाद ना तोला रील नहीं बनाना है, समझ गे? बनाहूं मैं रील। काबर बनाबे रील? तोर तो मन। पूरा गांव वाले तोर देखे परेशान है। तो फेर आबे करही। तेरी तो। बेनी मा गाँथ ले तोर मया ला, राखे रहिहौं। डोकरी मन तिरनी वाले पहिनथे। इसको पकड़ो, खोंचना एला। अब मोर मुंडी ढाकहूं का एमा? दीना। Very good. हैं? बोले की इच्छा नहीं। काहे इतना चुप है? और दाई, मेकअप करिए कहीं ना, फिर दाढ़ी बाल, मेकअप। आज के रक्षाबंधन। ये। अपन हाथ ला। अरे, आई ना। पसीना ही तो फिर। पानी ज्यादा है ना। ये मैम हम लोग रेडी हो गई 1 घंटे में लगा के।